जमीन के पट्टा के अगर अप्लाई करो तो नहीं, अप्लाई करके रिसिप्ट भी अगर मोटी ना है नहीं, तो एक तो चीज छोटे से एग्जांपल देख चाहूँ कि हम इधर नागराकाटा में भगतपुर चाय बागान का एक तो झमेला अलग सबको सोशल मीडिया में देख रही है। चाय बागान लगाते रहे, जाए के जगह जगह खेत में लगा रहे, उखड़ा के फेंक दिलाए। बाद में जब मीटिंग होला बीडीओ ऑफिस में, सेगर मैनेजमेंट से बात होला, तब मोहे कहलो कि सर जे जमीन के लिए तो लीज ले, कंपनी लीज ले है, वो जो लीज ले है कितना लीज ले है, और जब लीज ले ही तो प्लांटेशन करने के लिए लीज ले ही, और जे जगह के आइस तो एक प्लांटेशन लगाती से के आइस तक काले प्लांटेशन नहीं कर ले। आज जे कोई आदिवासी हुआ जोत के कमाए के खाते से जगह तो आज के जोते काले गए। आज वो अगर हुआ उकर खून पसीना से मेहनत से वो खेत के जोते थे, वो मेहनत करके उके खाते, तो आज हुआ प्लांटेशन लगा बोले ऑब्जेक्शन काले नहीं करी। और तो अगर लीज ले ही तो कौन अधिकार से कहती इसको जमीन तोड़ के, तो लीज ले मालिक तो ना लगी, कालो मैनेजर चुपचाप हो गया तो मालिक ना लगी तो लीज होल्डर लगी। और तो भी मैं गवर्नमेंट के मांगो तो देवी नहीं देवी बात की बात है, लेकिन मालिक तो ना लगी तो हुआ चाय बगान नहीं लगावे। और संगे संगे वो दिन एक तो चीज होला ऑर्डर कर लग वीडियो कि आज से तो वो खेत में जाके प्लांटेशन नहीं करवे के। तो आज कहीं ना कहीं अगर हमें लड़े जानो तरीका अगर मालूम है तो हमें जीते सको। खाली के चाय बागान कर जमीन, चाय बागान कर जमीन हमारे पूर्वज जो बना रहा है, आज गवर्नमेंट कानून बनाए कर बाद में लीज दे है, लीज दे है, आज मालिक नहीं बना है, तो मालिक नहीं बना है, लेकिन उनके मालिक बना कर रखन बिल नंबर 4 जे जाते उनके मालिक बना के प्रधान से के रोके पड़ी। और चाय बागान कर जमीन हमारे के से, लेकिन हमार जमीन के अपन अधिकार पावे कर, लेकिन से के ओके हम के सबमिट करे क्लेम फॉर्म भरे पड़ी, हम क्लेम फॉर्म एक फॉर्म के सबमिट करे पड़ी। जितना भी चाहे माल बाजार ब्लॉक हो, चाहे मेटली ब्लॉक हो, नागराकाटा हो, क्रांति ब्लॉक हो, प्रत्येक बागान से क्लेम फॉर्म जमा करे पड़ी। और ये क्लेम फॉर्म कब काम लगी, जब आज कहती नहीं कि मोके 10 कट्ठा है, केकरो 20 कट्ठा है, केकरो खेत है, केकरो बारी है, जब मैं क्लेम फॉर्म करबो नहीं कल कर दिन में ओकर विचार जरूर होई, और जरूर होई तो हम जीतो भी। हम कल की संविधान जे लैंड रिफॉर्म एक्ट में भी लिखा है जेमन आदिवासी है कहे, जेमन आदिवासी का से जमीन का पट्टा पावे का अधिकार है, उमन के जमीन का राइट्स मिले का अधिकार है, वो भी लिखा ले, लिखा ले। लेकिन हम चाय बागान यार अपने आप के खाली लेबर सोचिल, अपने आप के मजदूर सोचिल, अपने आप के श्रमिक सोचिल, लेकिन आदिवासी नहीं सोचिला। और जे दिन सब बागान यार अगर अपने आप के आदिवासी के सोच के अगर काम करवाए, आदिवासी है कि क्या डिमांड करवाए, तो सरकार के देवे के लिए बाध्य होए पड़ी, बाध्य होए पड़ी सरकार के। और वही चीज़ हमें करे चाहती कि हर कोई की अपन अपन खेत के, अपन अपन बारी के, अपन अपन घर बिटा के अप्लाई करे पड़ी और वो फॉर्म सबमिट करे पड़ी। और कैसन करे पड़ी से मदद हम नहीं करो, वो कैसन करे पड़ी से के हमरे सिखाब, कैसन भरे पड़ी से के हमरे सिखाब, लेकिन रौरे मन करके हमके सब कोई के अपन अपन घर बिटा के नाइप के बिलारो में सबमिट करे, चाहे जेकर भी जो ब्लॉक कर ब्लॉक में जे भी बिलार ऑफिस है, सब बिलार ऑफिस में हमके सबमिट करे पड़ी। रौरे मन रेडी आई तो जमा देख ले नहीं हुई है, मदर यार्ड में नहीं हुई है, कालचीनी में होए लगे, हासीमारा में होते, ठीक है, कुमारग्राम में नहीं हुई है, लेकिन तराई साइड में प्राय हर ब्लॉक में शुरू हो जाए काम, लेकिन दुआसी एखन तक पिछड़ा ही से। लेकिन हम मीटिंग करूँ जैसे है कि मुझे कि प्रत्येक चाय बागान से एप्लीकेशन फॉर्म सबमिट होए पड़ी, प्रत्येक चाय बागान से एप्लीकेशन हर एक बिलारों में सबमिट करे हुई अपन क्लेम कर लेके आवेदन करे पड़ी। खाली के खाली मांगा से नहीं हुई, अपन हाथ कर लेके डिमांड भी करे पड़ी और देवे भी पड़ी आवेदन तो करे पड़े, गेट मीटिंग करे पड़ेला से मेरा आज लेबर प्लांटेशन एक बोल के आज हमके पीएफ मिलते, गैजेटी मिलते, बहुत सारा चीज मिले लगे। लेकिन अगर मालिक अगर अपन जमीन हो जाए से मेरा चाय बागान हटाई के अगर तो बिल्डिंग बनाई, रिसोर्ट बनाते, टूरिज्म बनाते, या फिर बड़े बड़े रियल इस्टेट बनाते, लॉजिकल पार्क बनाते, या बहुत सारा इंडस्ट्रियल अगर हब बनाते हो से मेरा हमने के आदमी चाय बागान में काम करके हुआ है, क्या हुआ काम करके खा सक पाए, उतना पढ़ा लिखा भी ना खाए। आज कर हम चौथा पीढ़ी में आई, आज चौथा पीढ़ी या पांचवा पीढ़ी में हमें नहीं, आज भी हमने कर आदमी ने इतना शिक्षित ना खाए। तो इस बदलते जमाने के साथ में हमरे आदिवासी में चले सको नहीं सको से मेरा का हुई से कर लेके चिंता करे कर बात है। और वही सारे चीज के लेके आए हमें जमीन का अधिकार हमें क्या लगी, कल की जमीन अगर हमारा होते तो हम कहीं भी कमा के खा सके, लेकिन अगर जमीन ही नहीं रही, जमीन सुद्धा अगर दे देवल जाते हैं, मालिक के रैयत बना देते हैं, कहीं हमके लाइट मार के भी तो निकल सकेला। आज क्यों अगर ढाबा भी बनाए ना तो एनओसी नहीं ले रहा और काम जाम कर दे, काम से बैठा प्रकार से मिलत है या मिली सारा चीज हमरे सुनत ही, लेकिन एखन प्रैक्टिकली जिस हिसाब से काम होते उस हिसाब से काम तो नहीं होए लगे, जेकर लेके ये सारी चीज़ के लेके जानकारी होए पड़ी और हमरे कर आदमी मन के अवेयरनेस भी होए पड़ी। खाली कि एखन दुआरे सरकार भी होते या लगभग से 10 तारीख तक रहे, लेकिन दुआरे सरकार में भी एखन एक तो पार्ट जुड़ल है जहाँ पे हमरे आवेदन करे सकी, लेकिन हम वहाँ तक भी जमा करे नहीं पारे लगी। और साथ ही आने वाले दिन में 14 तारीख के डॉक्टर भीमराव अंबेडकर जन्म जयंती है और ये जन्म जयंती के भी हम के पालन करे चाहिए। एहे ले इकर इकर में कोई हमने कर जितना भी आदिवासी या दलित हैं, जे भी ST, SC, ST, OBC, OBC जे मना है, मोके लागल सब कोई के ई जे डॉक्टर भीमराव अंबेडकर के जे जन्म जयंती है, ओके पालन करे पड़ी। काले कि ई जे आज डॉक्टर भीमराव अंबेडकर अगर नहीं रहता तो शायद हमें इकर आज जे आज पहचान है, जे आदिवासी मन का जे जे भी सुख सुविधा है या जितना भी आरक्षण है या जे कोनो भी फैसिलिटीज हमने के मिले लगे, शायद वो नहीं मिलता और आज हम वह परिस्थिति में रहती जे लेके पहले हम के रही। तो से लेकिन डॉक्टर भीमराव अंबेडकर का जो जन्म जयंती है, ओके हमरे के पालन करे के पड़ी और सब कोई के इकर में न्योता देवे के पड़ी और सब कोई के इकर में बढ़ चढ़ के हिस्सा लेके पड़ी। काले कि आज आदिवासी में अगर भगवान अगर क्यों कहा तो हम के डॉक्टर भीमराव अंबेडकर भी हम करे के जे हम के लिए संविधान में बहुत से प्रावधान दिलक, जेकर चलते आज हम आदिवासी मने जे सुख सुविधा पावे के लागत, आज हम के आदिवासी बोल के चिन्हत रहे, चिन्हत है। तो से लेकिन जो 14 तारीख का जो प्रोग्राम है, वो प्रोग्राम के लेके भी हम के चर्चा करेंगे और